सारा बीमारी के दवाई है भैया रे बताओ तो कौन से बियाह करबे ए को गलती हमरा से करबू ना तू कौन हमरा से करबू ना हमरा से करियो ना हमरा से करबू ना हमरा से करियो ना हमरा से करियो अच्छा संतानी से के बियाह ना करो हमें पूरा से करो ए देरी कहना बात थी लड़की बुलावल जाओ माल जाल चरावे के टाइम हो गइल बा बबुआ बौरा देख तो दीदिया कहिए कहा ठीक है पापा देखा तनी कहां दिया दीदिया बाबूजी द्वार पर बुला के अपना बेटी के कहां खोजे भेजत हे बाग बुरी द्वार पर बकरा बकरी लोग तनी से घास भूसा गरे गइल होई समझी जी हाथना टाइम हो गइल आ बबुआ आधा घंटा से घर में गइल बा आ अभी ले अंदर से बाहर ना आइले का रे बबुआ बौरा घर में मर गइले का बाबूजी देखिए दीदी के कदी से फोन से बतियावत बिया आ कहता इन चले के तो हम तो गाड़ी देते बिया मेहमान लोग के मुंह में मुततिया समझी जी बबनी फोन पर केकरा से बतियावतिया अपना सहेली से ओकर तो सहेली इतना बारिश हो कि ये के फोन कटला तले दूसर का के आ जा देखें समझी जी कोनो सहेली के बहाने कोनो सरवा सहेला मत होके ये दादा बोलेगा यार भास कबूतर बैठा तेरा चुता उड़ा देंगे एक खरकट्टन बाबू अपना बेटा सरवा के समझाओ के कितना पानी लेबा ई मेहमाने जानता एगो घर बनवा देला से केहू अमीर ना होला तारा बेटी के शादी करे के बा तो जल्दी से बुलावा हमरा लगे टाइम नहीं के घरहू जाए के बा हगुआ हगुआ ले बेटी लोग हगुआ हगुआ के हम बुला के लेके आवत नहीं समझे जी कुछ हम पूछे के बा बबनी तार नाम का हो थोर बिलरी बाबू हो देखे में लागत अच्छी अरे छे छोरी अरे नामो तो बा थोर बिलरी समझ जी हमार बेटी पसंद भी है नू बाबू हो बलुक मठिया में जाके खटिया धल मगर हे थोर बिलरी से शादी ना करे अपने में का खुसुर फुसुर होता हम तो जानते बानी हमारी बेटी रो पसंद आ गल होई कैसे हमारी बेटी विश्व सुंदरी बिया विश्व सुंदरी रिश्ता हम पक्का समझी नू बोली एगो बात ध्यान में रखे जे भी ये द्वार पर से रिश्ता ना काट गइल बा उ खइले बा सीना में बिचारो गोली समझी जी हमरा ई रिश्ता मंजूर बा पापा चुप कर बे बिना रोक के तो हम रखे वाह रोल के हमारी बेटी पसंद आ गइल एले बरले खुशी हमरा ला का हो सकेला जोर बिगना जुनमुनवा कहले बनी दूध लेके आओ चाय बनावे के बा आ जोर ते नाश्ता लेके आओ अपनी ठोर बिलरी जा तू घर में जा अभी कहां व्यस्त बारू फोन आइल अरे दुआर पर दुगो बानर आइल करा सो पापा जुनमुनवा के भाई के बाद सब दूध पी गइल बा ओकरा बकरी के दूध दूह के लिए आई बनी जतन चाय बना देबे जो बड़ा हां मेहमान बकरी के दूध के काहे बकरी के मुंह के चाय बनवा दिया तनी नींद छराए न लागी चली अरे नंबर 1 थाली बा नंबर 1 थाली पूरा जवार में चल जाए ऐसा नाश्ता हमरे घर मिलेला लार भर बिस्कुट झाट बुट जल बुट लिया बड़ा तारा घरे पिए खाई के केरा के पत्ता पर लिया बड़ा ए खा बत खा अना तो ले जा सरे सोना ना आइ देबा हमनी घर में ये चलेला सू मानला सू ले जो ना खाई ले लोटा ए दियो बबुआ बकरी के भूख लगे लकड़ी चबावे आदमी के भूख लगे जौन मिले तौने खाए बेटा ये काहे मुंह तक करे तने तेहू काट ले तू ही चाटा हम तोरा तने देखो भैया ए साला कुत्ता खानी कहां पतर रे का बोला बोल गोभिया रे तोरा गोभिना बकरी के कसम खा के कहतन तोरा माल के दुआर पर देखौती होता कौना सरवा के बाप के बेटा के हिम्मत हो गई हमरा माल के हाथ पकड़ी चल चले का रे गोभिया सुना तानी कि काल तोरा माल के मंदिर में बियाह होता अब
अभी और बड़ा जाई चलो सन। कार साला नौटंकी नाच के कहाँ जाते रहते हैं? पापा ई नौटंकी ना सचौकी बा ऐसा धाक ले तनी बारात। हम जाना तानी बेटा हमार हमरा से मजाक करता। मुआ। हट साला बाप, ए गाल पर चुमा लेवे के हक सिर्फ हमरा माल के बा। ई मत बोल कि हम तोर बाप हई। अब बिना बाप के बेटा बारात नहीं ले जा सकता है। पापा बारात जाए तो हमार माल हमरा के छोड़ के दूसरा से शादी कर दिया। नहीं नहीं, बारात नहीं जा सकता है तो नहीं जा सकता है। अकार कुलवा ते हमरा बेटा के बिगाड़ देल बड़े। पिता श्री पदास मियां, तू हमरा कहला तहार बारात गए जइया। अरे साला बिना दिमाग के बच्चा, तुम उस टाइम इस दुनिया में नहीं था। ए दुनिया में रही चाहे ओ दुनिया में रही, कम से कम तरह न्योता पठावे के चाहिए कि ना चाहिए का भाई? ई तो बारात खाई कल के बाप से रुपया से ना रुकाई। जाओ सरे। बाप माई के कितना श्रद्धा होला कि अपना बेटा के बारात धूमधाम से ले जाई, लेकिन है आजकल के लड़का अपने मर्जी के करत तरह। कर्पूर गौरम गौरावतारम दुल्हा हो खोल के दुल्हन में डाल। खोल के डाले के रे गदा तोरा के सिंदूर के डिब्बा खोल के कोनी लड़की के मांग भरे की। अरे गो भैया तोरो शादी होता का? आ दुल्हन तक के नहीं लगते नहीं छे। दुल्हन हम का होता भैया? आई बाप, दुल्हन एक दुल्हा दू ई कैसे संभव बा हुजूर? ये कौन है रे? का रे छोड़ बिलानी हमरा के छोड़ के तो एकरा से करत रहा शादी, तुरंत हमरा से करे के पड़ी। ये साला हमरा मेहरान से शादी करबे। पंडित जी खाना में फल लगाई तो रोगा जी तनी जल्दी आई मंदिरिया में, एगो दोगला साला हमार दक्षिणा रोके के कोशिश करता। ढोली का सीखवा का बोला पंडित। सर ई सरवा दुनु झगड़ा कइले बड़ा से कहिए तो पूछी। ई कहता हम बियाह करम तो ई कहता हम बियाह करे। सारा बीमारी के दवाई है भैया रे, बताओ ते कौन से बियाह करबे? ए को दक्षिण हमरा से करबू? ना तू कह दे हमरा से करबू। ना हमरा से करियो। ना हमरा से करबू। ना हमरा से ना हमरा से करियो। ना हमरा से ना हमरा से करियो। अरे 47 टका के बियाह ना करो, हमें पूरा से करो। मेहनत किया जा रहा है धूप में पक कर जा रहे हैं हम लोग बहुत मेहनत करते हैं कि वीडियो बनाने के लिए, और आपके एक लाइक कमेंट शेयर के लिए हम लोग मेहनत करते हैं। तो लाइक कमेंट शेयर कीजिए, मिस कॉमेडी जोन को अपना प्यार दिला दीजिए।